Audio Jungle. Audio Jungle. गोड़ लागतानी समाचार बटुए चौगाई गांव के ओझा बराव से। चौगाई प्रखंड के ओझा बराव से खबर के हेडलाइन सुनी। राष्ट्रीय अनुसूचित जाति के निदेशक संजय सिंह पहुंचनी ओझा बराव। रेप और हत्या कइल जाए के घटना के जायजा लिहनी। पीड़िता के पिता कहनी कि फर्जी तरीका से सुलहनामा के कागज पे करवा लिहल गइल बा हमार बेटी से हस्ताक्षर। मौका पे मौजूद रहनी डीएसपी या थाना प्रभारी। खबर विस्तार से सुनी। मुरार थाना के ओझा बराव गाँव में अनुसूचित जाति के राष्ट्रीय निदेशक संजय सिंह दोपहरिया के 12 बजे विगत 10 अक्टूबर के रेप आ हत्या कइल जाए के बाद पीड़िता के घरे पहुंचनी। उनका साथे डीएसपी के सिंह, मुरार थाना के थाना प्रभारी मनोज पाठक, जिला कल्याण पदाधिकारी चंद्र प्रकाश सिंह रही। जैसे ही इनकर गाड़ी के काफिला वो नहर के पास रुकल जहाँ पे ओझा बराव के पीड़िता के रेप कइला के बाद ओकर बच्चा के रेप पीड़िता के साथ रस्सी से बांध के फेंक दिहल गइल रहे। वो स्थल के निरीक्षण कइनी। एकरा बाद रेप पीड़िता के परिवार से जाके अनुसूचित जाति के राष्ट्रीय निदेशक मिलनी। ओझा बराव गाँव में रेप पीड़िता के माता पिता से घंटन पूछताछ के दौर चलत रहल। एह क्रम में निदेशक संजय सिंह एह पीड़ित परिवार के जॉब कार्ड के बारे में भी पूछनी। पीड़िता के पिता जॉब कार्ड दिखैले, कहले कि काम मिलेला। ओजे अनुसूचित जाति के राष्ट्रीय निदेशक के परिवार के सरकारी मुआवजा ना मिले पे सीओ के बुलावे के बात कहनी। हालांकि सीओ डीएम साहब के मीटिंग में व्यस्त रही, ये कारण ओझा बराव ना पहुंच पैनी। ओजे रेप पीड़िता के पिता के आरोप बा कि हमनी के एकरा खातिर लगभग 5 लोग पे एफआईआर दर्ज करेले रही जा, जौना में एगो आदमी भोला यादव जौन की ओझा बराव गाँव के रहे वाला ह आज तक फरार बा। रेप पीड़िता के पिता कहनी कि दबंग के द्वारा हमनी के दबावे के काम कइल जाता। पीड़िता के पिता कहनी कि पुलिस के द्वारा हमारा घर आके हमार बेटी से एगो कागज पर हस्ताक्षर करवा लिहल बटुए। हमनी के अनपढ़ आदमी है, जहाँ हमनी के ना पता रहे कि कौना चीज़ के हस्ताक्षर हटुए। ई कहले कि अब सुने में आ रहल बा कि हमार केस के समझौता क लिहल गइल बा, जबकि पूरी तरह से मिली भगत लागत बा। वहाँ के कहनी कि अभी तक हमार बेटी के कोनो भी सरकारी सहायता राशि नहीं मिलल। वो जे भीम आर्मी के जिलाध्यक्ष अनिल कुमार कहनी कि पूरा तरह साजिश के तहत ही कार्य कइल गइल बा। एमे प्रशासन आ पीपी मिलल बाड़े। एह तरह के घटना झांसा में लेके कइल गइल बटुए। ई पूरा तरह से एगो साजिश के तहत कइल बा ताकि इनकर केस के दबावल जा सके। बता दी रउरा सभे भोजपुरिया समाचार के दर्शक लोग के कि 10 अक्टूबर के संध्या में आहर में रेप पीड़िता ओकर बच्चा के लाश मिलल रहे। ये रेप पीड़िता के हालत दयनीय रहे। काफ़ी हो हंगामा भइल। एकरा बाद औरत के बयान लेवे खातिर महिला पुलिस महिला थाना ले गई, जहाँ 2 दिन तक के महिला के बयान चलत रहल। अंततोगत्वा महिला अपना घर आइल। ओये पीड़िता के पिता के कहनाम बा, आज स्थिति ही बा कि हम अपना बेटी के अभी ओकरा ससुराल नहीं भेज सकत, अभी भी अपना गाँवे में रखले बानी ताकि हमरा न्याय मिल सके। कब पुलिस आ जज के सामने बयान के जरूरत पड़ जाए, एकरा खातिर हम अपन बेटी के ओझा बराव गाँव में ही रखले बानी। ओजे जब इस संबंध में अनुसूचित जाति के राष्ट्रीय निदेशक से बात करे के प्रयास कइल गइल तो वहाँ के कहनी कि अभी ए बारे में हम कुछ ना बोलम, अभी जाँच चल रहल बा। ओजे जब ए बारे में महिला थाना अध्यक्ष नीतू प्रिया से बात कइल गइल, पूछल गइल कि का एक केस में समझौता हो गइल बा, वहाँ के कहनी कि कोर्ट के मामला बा, हम एह में कुछ नहीं बोल सकत। तो सुन लेनी। पिता के एगो बड़ा आरोप बटुए कि हमार बेटी के साथे एक तो जघन्य अपराध भइल, ओकर छोट लड़का के मार दिहल गइल। लेकिन एकरा बावजूद एगो पुलिसकर्मी के द्वारा फर्जी तरह से साइन करवा के सुलहनामा के कागज डाल दिहल बटुए। हालांकि मामला कोर्ट में बा, जब बयान दर्ज होई तो दूध के दूध पानी के पानी हो जाई, लेकिन एह तरह के बात सामने निकल के आ रहल बटुए। ई रेप पीड़िता के पिता खुद कहता रे। राष्ट्रीय अध्यक्ष अनुसूचित जाति के पहुंचल रही ओझा बराव गाँव में। काफ़ी हो हंगामा भइल, घंटन पूछताछ भी भइल। तो भोजपुरिया समाचार अभी रउरा सभे के बयान सुनाई कि बाप क कहतन रे पीड़िता के, माई का कहतरी। ये जगह पर भीम आर्मी के जिलाध्यक्ष अनिल कुमार भी ओझा बराव पहुंचल रही। वहाँ के भी भोजपुरिया समाचार उरा के बयान सुनाई। वहाँ के का कहनाम बटुए, सब लोग के कहनाम बटुए कि मिली भगत से मामला के खारिज करे के प्रयास कइल जाता।
लेकिन अब एगो नया मोड़ तब आ गइल बा जब अनुसूचित जाति के राष्ट्रीय अध्यक्ष भी एहिजा पहुँच गइल बानी। अब एह परिवार के न्याय के उम्मीद जगल बटुए। एह मौका स्थल पे डीएसपी साहब पूरी तरह से मुस्तैद रहनी, साथे साथ थाना प्रभारी एकरा अलावे वीरेंद्र ओझा, मुरार थाना के एसआई सब लोग मुस्तैदी के साथ डटल रहे। जिला कल्याण पदाधिकारी भी पहुंचल रही। तब बारी बारी से बयान सुनिए, लाइक शेयर सब्सक्राइब खूब करो। मैटर बटुए तनी बताई भोजपुरी में, कहां से भोजपुरी चल रहा मैटर एकरा में ई बा कि मुरार थाना कांड संख्या 90-20 शुरू से ही ये हम लोगों के समाज के ऊपर अत्याचार हुआ है, जिसमें हम लोग शुरू से ही ये लोग देख रहे हैं। एक 5 साल के बच्चे का हत्या कर दिया गया और एक लड़की है निराशा देवी, इसको बलात्कार कर दिया गया। इसमें प्रशासन द्वारा टोल मटोल करके उल्टा सीधा बयान ले करके इसको माने कि डेभरलाइज किया जा रहा है कि केस आगे न बढ़े, और यहाँ तक कि धोखाधड़ी से इनको बरगला करके जैसे भी हो सुलहनामा पेपर तैयार किया गया है, जिससे कि ये लोग सहमत नहीं हैं। और अभी आज तक इनको इतना बड़ा घटना हो गया, मुआवजा भी नहीं मिला। ये बताई कि एकरा में गिरफ्तारी भइल बा कि ना? गिरफ्तारी हुआ है। को आदमी को भइल बा? गिरफ्तारी में लगभग में कोई चुन्नू राजभर है, अच्छा, उसका अभी 2-3 दिन पहले गिरफ्तारी हुआ है। एक मीना राम है जो ओझा बराम के रहने वाले हैं, और एक रवि कुमार। 3 लोग की गिरफ्तारी। 3 लोग का गिरफ्तारी हमारे नजर में है। और को आदमी का नहीं भइल? अभी लगभग में एक आदमी का नहीं हुआ है, भोला जादव। अच्छा, भोला चुनमुन पकड़ा गया है। मैडम जी बोल रहे हैं थाना प्रभारी, महिला थाना, कि चुनमुन पकड़ा गया है। राउर परिचय? अनिल कुमार राम, जिलाध्यक्ष भीम आर्मी बक्सर। ऊपर हत्या भइल, हम सुनना में कदेब हम जानते नहीं कि निपड़ इमी दी के कैसे का कोई करवा लियल हमर सामान ले बेटा ले कि इथी हो जाई तो कैसे हो जाई। हमारा ना कुछ मिलल, हमारा हम सुलहनामा करा दे, हमारे ऊपर हत्या भइल, हम सुलहनामा करा दे। सुलहनामा का पेपर के ले रहे? अब पेपर अब वो जान लोग के ले रहे, सिपाही आई रहले जे ए बराती उनका से हम कहनी है ए जे थाना प्रभारी रहल तो कहनी है कि इहे के आई रही कि इहे के पेपर 2 गो पर साइन करो ले बन, 2 गो पर ठेपा दे ले बन। त ई कहता लोग नु कि ना उ पैसा वाला मौजा है, उ एथी वाला नखन करौले। आ त जे वो जे थाना में करावे, अब इहे नु हम कहब। तरौरा से कैसे पता चल कि सुलहनामा है? सुलहनामा वो जे आदमी बनानु हमनी के खबर पइलो कि हैसन हैसन बात हो गई, आगे केस ने के बढ़ला ना तो लोग मौजा अब मिली सुलहनामा हो गेल। त राउर नाम का है? हमरा सुमनिया देवी। लड़की का है? लड़की है निराशा देवी। रौरा का है? माई? हाँ, हमारा जो सॉरी है भइल बा कि धोखाधड़ी में लड़की ले साइन करवा दिहल लो कि मौजा मिले के बाद पैसा पे एगो सिपाही ओजा ले अइले बक्सर से। थाना पर भारी भेजला बना कि हे पर साइन करावे। अच्छा, हम साइन ना करत रहे तो कहले कि मौजा वाला हटे फार्म एकरा पर साइन कर दे कि तहत मौजा मिले। आयो बे एजा कोर्ट में भेज दिहल कि केस दोनों पार्टी सुलहनामा कर दिहल। एमे धोखाधड़ी से माने फार्म पर लिख दिहल लो। हमनी के अनपढ़ आदमी हमनी के बुझाही के नहीं है, साइन लेके ले हम करा देने। अच्छा, मौजा मिली ए पर साइन कर। कितना दिन पहले करवले रहलो? अरे वो जल थाना पर जब 2-4 दिन हमनी के भइल अइला जानू तो सिपाही आई रहले फार्म लेके। अच्छा, ये पर साइन कर दो आ मौजा जो। तो कैसे पता लगल है कि सुलहनामा के कागज है? कोर्ट में उछल गेल बा कागज नु। अच्छा, तब तो कोर्ट में मान ली जो वकील ठीक कइल बा। आदमी अपन मान ली यहाँ के रखला बनी हम देख बहाल खातिर। तो यहाँ के कनी है कि कोर्ट में फाइल हो गई बा केस के कि दोनों पार्टी मिल के सुलहनामा कर दिया। अच्छा, हमनी के मालूम नहीं है। लड़की के रो रखे हैं? पिताजी है। का नाम पड़े? राजकुमार राम। पिताजी के नाम राउर? धनराज राम स्वर्गवासी बड़ा। घर कहाँ है? ओझा बड़ा।